आई ना देखो घरे घरे के कह के घर बाहरी के गोबर आ खाना बना के तो देखो तनी कई छत पर साही पड़ल बटुए मरद के तनी देखा ना पाता बटू को बही मरद के कने के जाके धान बटुए हो धान ओकरा के ओसा ठीक कर तो ये अपना ना मरद हमर परेशान अपना मरद हम अपने परेशान बनी हम का कही हम केकरा से कहे जाई अपन दुख बताओ ई ना मरद को तो कमाए जाता ना कुछ करे जाता तनी घरों के काम में हाथ पटाइते होइत के हां करता ऐसा निकम्मा आदमी होला हां तो मन भी आई रहता है धान एथी हम अपना घरे कोइले बनी यही जा हम आके कर बताओ है कुल हाथ हमारा सब पहले बटुए छोड़ छाड़ के मरद ना पाता रहल बटुए का हम घर के कर कुछ बुझाते नहीं कि दिमाग खराब हो रहता है घर से तो मन तो करता कि जाके एक महीना जाके नहीं हरा बैठ जाए कि बुझा जाए जब खाना पानी पे आफत पड़ी नु तब इनका बुझाई कि का हाल मेहरा रुका सही आता ना ई मरद आता ना पे पहले रहता नु कि हम का कह हे भगवान ऐसन मरद छुछुनर नु कोइयो लइकिन के मत दिए कमर कम का कहले दादा करम हमर करम फूट गरल के बाप मातारी भाट देला ऐसन घर में एकदम मन जाके हताड़ू देखता नहीं ऐसन घर होसन घर कैसन घर भाई होले बढ़िया तरह के मिली ना त का मिली त ना बाबूजी रो आता ना बोले नहीं कि मत कही का हो गइल जैसन बाप ऐसन बेटा का कही मुंह से खराबे निकलता तो बोल का कही जी का कही बताई ना रो लौकत नहीं खे तो लौकत का बा कही दिन बेटा के तो बुरा लग जी रहुआ ठीक नु तो बेटा के का कहबू अच्छा ई बताई कबे उमरत के कने की धान ओसा के ई गोलिया के ओसा दी हो तुम आदमी की ना बुझेला कि करे के चाही अरे तू करी का चोजा कहनिया दूदू गो से देह दबावता हमरे का बारे पे सब एती कइले बानी जा दूदू गो से ओनिया देह दबावता कौन कर दामाद देह दबावता सो कौन दामाद उतार लेनी देह दबावे खातिर अरे चलो ना देखा दी कि दबावता कि ना देख ली बाबूजी बावरे हो जाई हम मार मुआ दे कह दे तनी खिस दिख में तो चलो पहले चलबू तब न देखाएबी अरे वो देख के ओनी से आवता नी हम का बोली हमर कहल करता ना बुढ़ा गइले मगर बेटा नहीं साम हम सुधारे उतना दिन सुधार दिहनी अब ते सुधार चल के पटक के मार घिसिया के मार हम ना बोल हां त हम एगो करम ना छोड़ कह तनी बाबूजी चल तो हम तो पहले हमरा के जाय दी तने झाड़ू हम उठाओ त नत्ती को हम बताइए कहाला में का कहाले मेहरा चली भैया कुछ खर्चा वर्चा ना होई अरे खर्चा होई कहिया सुखले सुखल खाली करत रह ये जे डालाई नु तो ये खर्चा होई मुर्गा बनी जौन कहियो सो तवन बन जाई आज ना बनी भी और ना हमारे बंदी पब्लिक है ना तीउ तू नहीं ना बाप भइल बड़ा तू गांव के तू मुखिया भइल बड़ा ना ठीक है हो नती तू भइल बड़ा नती ए का करे के कले नती का बताई तो का करे के कले रनी तू क्या हो चुरके धोखा बाद भाग जाना थी त न जल्ला कि ना ये के हो चला घर में हाय बेशरम बड़ा जा अरे भाग भौजी भाग भगला कि ना तू करिए तू लहेड़ा महेड़ा कह के कहां मुखिया भइल बड़ा कि सरपंच भइल बड़ा गांव के का हो हम पूछत नहीं घर डार्लिंग घरे नती के खाए के ठीक नहीं के दबावत ना का करे कर ले रही जी वैसे का करे कर ले रही का ये तो नहीं साड़ी पीछे के रहल हा साड़ी हां मौगा येला खाली बात बतिया उतरा तू ये कंदरो से कोले रहनी जी धान से कन कोले रहनी चली नीचे उतर मौगा ही पन किना हो सुतो तो चल नीचे उतरी आदमी लखन लाल लाल गाल बड़ा नीक लागता कर मक्सा लगा एथी लगा तो चल नीचे लाल फलाली बड़ा नीक लागता चल बतिए को मौगा चल आदमी लेके कमा कइला कि